मन बर तो का है, पैसा ज्यादा सिरा जतिस, एकर सेती मैं एक ठो एकर मन बर गिफ्ट ले ले हूँ मैं हा। का है, उतना कमात नहीं है ना मैं। तो संगवारी हो, आप मन ला गिफ्ट मैं दिखा देता हूँ, मोर बहन मन ला दे देता हूँ भाई कैमरा। मुंडी तोर परे है। नींद नहीं आए मोला, सुरता सताथे वो, आगे के लैला मोला गाएला नहीं आए वो। हाँ, ना ला ला ला, ला ला ला, ला ला ला। मोर पापा गे हे मोर ममा घर, अउ मोर बर पनीर लानत हे। तो संगवारी हो, यो रुद्रा ब्लॉग। तो कैसे हो आप लोग? आशा करता हूँ संगवारी हो, आप मन बढ़िया हो, महू एकदम मस्त फर्स्ट क्लास, आप मन के आशीर्वाद और मया दुलार ले। तो संगवारी हो, फिर से मैं आ गया हूँ एक नया ब्लॉग में। बहुत दिन बाद, बहुत दिन मतलब 10-15 दिन बाद मैं आज ब्लॉग बनावत हूँ। वो भी नहीं बनाए रहते हूँ, आप मन के सुरता सतात रहिसे, ओकर सेती मैं कहता हूँ बनाया जाए। अब आज हरे राखी के तिहार, तो राखी के तिहार हरे तो मैं सोचे चल आज बनाया जाए, भाई बहनी के तिहार हरे। लेकिन ऐसे हो गए है, तिहार तो हरे लेकिन हमन ह ना दिन मान तो राखी नहीं बांधे हन। देख सकते हो, एक ठो राखी नहीं बंधवा हन अभी तक। अच्छा। एक ठन। अभी का है, वो मुहूर्त उहूर्त वाला काम बुता चलत हे बे, तो समझ से बाहर लगथे मोला वो तो। लेकिन हमर घर में सब झन एदे मानथे वानथे का मुहूर्त उहूर्त, तब बोलथे कि रात कन ही बांधबो, 9 बजे के मुहूर्त है, कोई दिक्कत नहीं। अब घर वाला मन के हिसाब से चले बर लगथे का, ओकर सेती ना अब वेट करत हन कि 9 कब बजही और राखी कब पहनबो, ऐसे कहि के। पैसा कौड़ी धरे रहन, तहू ल खा परेन गा। खो खजाना। चंदा कतका बेर निकलही त कतका बेर पूजा करबो वाला हो गए है। हाँ ना यार, देख ना, मुहूर्त, मुहूर्त, मोला तो समझ ही नहीं आया मुहूर्त, मुहूर्त। तो संगवारी हो, तो कोई दिक्कत नहीं, अब राखी तिहार हरे तो आप सब ला बहुत बहुत बधाई हो। मयारू बहनी मन देखत हो, तहू मन ला राखी बांध सकत हो, कमेंट में भेज दो राखी ला। तो संगवारी हो, अब 9 बजे के वेट करथन, अउ आज राखी तिहार हरे, राखी पहनबो। अउ ये दे हमर घर माँ हा रोटी पीठा बनावत हे बे, पूड़ी उड़ी देख सकत हो आप मन हा। ये दे, अउ पापा नहीं हे बे, पापा गे हे ममा घर राखी छोड़े बर। सुबह के गे हे, अभी तक आए नहीं हे, 7 बजत हे, देख सकत हो दे। 7 बजत हे, वो अभी तक आए नहीं हे। अउ आवत हे, मोला फोन लगाए रहिसे कि कहाँ हस, कि तो मैं बोला घर में, तो खाना बनात कि नहीं बनात हे? बनावत हे, का साग बनात हे? भिंडी बनात हे। तो काबर बनवात हे जी तेहा? वाह, का हो गए कैसे? मैं पनीर लात रहे हूँ, ऐसे कथे। अच्छा, ले तो भैया काली बनाबो, ऐसे के हम। अब महू हा का है, आज बहुत दिन बाद, 1-1.5 महीना बाद घर आए ना वो। हाँ। राखी तिहार में? 2 महीना। 2 महीना बाद। हाँ। है नी? हाँ। त मोर बिना सुन्ना नहीं लागे यार? लागथे त कैसे करबे बेटा? लागथे त कैसे करबे बेटा? त 2 महीना बाद आहा गा घर महू हा। है नी, राखी वाखी चल, अब तो राखी वाखी बंधवाना है, लेकिन आए के बाद देखना घलो का होवत है। मत ना लगा। अच्छा नहीं दिखत है। एमन का देख, दे, दे कर का का हो गए माँ के। त वीडियो मत लाना, कैसे दिखत हूँ, ऐसे कथे वहाँ। त का पूरा करिया गे खेत जवई में। कमई कमई में ना करिया गे हे गा। एकर बर ना कुछ क्रीम वीम भेज दू कमेंट में। क्रीम वीम भेज दू एकर बर ना वो। त अभी अब्बड़ घाम करत हे, सब पानी नहीं गिरत हे, अउ खेत जाथन, अतना घाम में कमाथन गा। ठीक, ठीक। गोरिया गे हस कनवा। हाँ, मैं करिया गे हूँ ना, ते गोरिया गे हस, मैं करिया गे हूँ। ऐसे का? हाँ। शहर में गोरिया जाथों का वो? हाँ। है ना? अब्बड़ दिन बाद लेकिन वीडियो बनात हूँ मैं। ठीक तो हे गा। पूरा निंदई कोड़ई होथे तो। नींद नहीं आए मोला, सुरता सताथे वो। घेरी बेरी रस्ता ला देखव। कोई काकरो कर अभी, मतलब, बहुत झन मन ह बंधवा डरे हे, मोर संगवारी मन ह, कई झन मन ह तो, लेकिन हमर घर ये देकर सेती नहीं बांधन, ये हा मुहूर्त हे, मतलब मुहूर्त हे बे। अब बोल दिस ना, 9 बजे के मुहूर्त हे आज, त आज 9 बजे बंधवाही, ऐसे हे बे। मतलब एकदम नियम के पालन करथे हमर घर दाई हे ना वो। मैं नहीं भैया, पूरा संसार करत हे। अच्छा, संसार करत हे, मैं जान रहा हूँ गा। त कई झन मन तो बंधवावत हे गा। अब बंधवान ढकना बेटा, अपन अपन मन विचार। हाँ गा, अपन अपन मन, जेकर जैसे मन। जब तिहार हे, तिहार हे तो सबो निकल जी गा, का मतलब रात बिकाल के बांधे ला, कैसे जी? तुमन ह के बजे बंधवाए हो गा, बताहू तो। बहिनी मन घलो के बजे बांधे हो, कमेंट करके बताहू तो। हमर घर ते अभी बांधबो रात का 9 बजे, अभी सब झन आही, अभी कोई नहीं आए सुबह के ना वो, त रात का 9 बजे आही तब बांधही। अउ 9 बजे तक अभी कुछ खाना पीना नहीं है। मैं ह का भूखर्रा आदमी, 7 बजे खा डरथंव, त 9 बजे तक कुछ खाना नहीं है, इसे कहा थे। अब देख, अब यहू एक ठन सजत हे गा, है नहीं? सजत हे यहू। तो संगवारी हो, ले चल, ठीक है, अब तो बहिनी भूखे रह सकते तो भाई लोग भी तो रहना पड़ी। रहना हाँ गा, तो ठीक है गा, तो रबो, कोई दिक्कत नहीं है अब। तो संगवारी हो, ले चल, ठीक है, फिर मिलथन फिर 9 बजे, सीधा राखी वाखी पहनाए के बेरा म। अउ बड़ दिन में ब्लॉग डालत हूँ, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद, इसे कहते ना। मतलब, माफी चाहत हूँ, थोड़े से ज़्यादा ब्लॉग वीडियो नहीं डालत रहूँ। अब थोड़ा सा एक दो दिन में डालत रहूँ यार, इसने अलवा जलवा बोर लग जात होही ना, ओकर वजह से ज़्यादा डालो नहीं। तो संगवारी हो, चलो वीडियो में बने रहो आप मन, हम मिलथन 9 बजे, सबो झन भाई बहिनी मन आही, ओकर बाद में यो रुद्रा ब्लॉग्स। जाते नहीं कहीं रिश्ते पुराने, किसी नए के आ जाने से। संगवारी हो तो नमस्कार, जय जोहार। तो सब्बो भाई बहिनी मन आ गए हे। अउ बात ऐसे कहत रहे हम यहाँ, मुहूर्त के एक चीज तो अच्छा होइसे, का चीज बतात हूँ। ए वो, काय तोर बात कर रहा हूँ क्या मैं? संगवारी हो तो एक चीज, मम्मा चुप कहा था। नहीं समझा सकूंगा माँ मन ला। तो संगवारी हो, एक चीज कहत रहे, मुहूर्त के एक चीज बहुत अच्छा होइसे, पूरा भाई बहिनी मन एक जगह सकला के आज तिहार ला मनावत हवन। काबर कि पहली ऐसे रहा है कि एक्का दुक्का बांध के चले जाएगा, है नहीं? नहीं हो भाई? सही कहा। है नहीं? पहली ऐसे रहा है कि एक झन आथे, फेर बांध के जाथे, फेर जावत हे, ऐसे वाला बूता रहिस। लेकिन आज ऐसे होइसे मुहूर्त के वजह से कि पूरा सब्बो झन भाई बहिनी मन एक साथ आज राखी बांधत हन, है नहीं सर? तो संगवारी हो, फिर अब मुहूर्त तो आ गए हे, 9 बज गए हे बे, अब ज़्यादा वेट नहीं करवाना आप मन ला। अब सबो झन आ गए हे, भाई बहिनी मन हे दे, सब झन बैठ गए, बहिनी मन घलो तैयार हो गए हे। ये दे देख सकत हो, सबो झन आ गए हे। अउ डान भाई घलो आ गए हे दे हमर। डान भाई थोड़ा शर्माथे, एक झन भाई ह नहीं आए हे ना जी, राजू भाई ह नहीं आए हे, अभी आवत हेबे। तो संगवारी हो, चलो फिर वीडियो में बने रहो आप मन ला। आप मन के बजे राखी बंधवात हो, कमेंट करके जरूर बताओ, बिल्कुल भी, ठीक है। ये दे, एक झन भाई घलो आ गए हेबे। तो चलो, ज्यादा देर नहीं करन, 9 बज गए हे। माँ, चल रेडी हो गए हमन, चल जल्दी आ। चलो, 9:05, मतलब 9 बजे, मतलब फिक्स 9 बजे ही राखी बांधना है, इसे कहा थे। तो संगवारी हो, चलो फिर। अंधियारी जिंदगी मा अंजोरी हस। बन के तैं दिया मैं बाती रे। पनी रे सा, रे गा सा रे, पनी रे सा। सब्बो नरियर मोर हरे। तो संगवारी हो, अभी राखी वाखी सब बंधा गे हमर मन के। अब बारी हे पैसा, एकरेच बर तो हे रथे, राखी बांधत रथे, पैसा के रुपया दिए ऐसे। लेकिन मैं सोचत हूँ पैसा वैसा कुछ नहीं दो, एक ठन मस्त गिफ्ट दूहूँ मन ला ऐसे कहिके। गिफ्ट का हरे बतात हूँ तुमन ला। दे मखना ल दूहूँ मैं, जावत हूँ मन ला, है नी? बड़े ल दूहूँ, बड़े ला, देवकी दीदी ला चुप्पे चाप देवत हूँ, जात हूँ, चलो। संगवारी हो, तो मोर बहन बर मैं हा गिफ्ट लाए हूँ, गिफ्ट लाए हूँ। ले इनका फोटो खींचा, फोटो खींचा, पैसा दे। अरे, 150। 150? अतका म बहुत हे का? कहे दे। नौ वाला दूंगा। ठीक है। ठीक है, सब ला 100-100, 100-100 मिलत भैया, दबा के। ठीक, ठीक। बस पैसा वैसा नहीं रहिसे, त मैं हा मोर बहन मन बर गिफ्ट लाए हूँ, सब्बो झन बर एक साथ, आधा आधा सब झन बर। तो काहे पैसा ज्यादा सिरा जतिस, एकर सेती मैं एक ठो एकर मन बर गिफ्ट ले ले हूँ मैं हा, काहे उतना कमात नहीं है ना मैं। तो संगवारी हो, आप मन ला गिफ्ट मैं दिखा देता हूँ, मोर बहन मन ला दे देता हूँ भाई कैमरा। मुंडी तोर परे है। पूरा ना चानी चानी कर लेबे, सब झन ला दे देबे। ठीक है? हाँ, ते ज्यादा रख लेबे, ते बड़े हस तेकर सेती। ठीक है? ठीक है कि नहीं है? ठीक है ना? रोबे ओबे मत आओ। ठीक है? चल ठीक है। तो संगवारी हो, तो गिफ्ट स्वीकार कर रहिस, पैसे वैसे नहीं मांगत हे मोर कर। तो आपो मन जल्दी से मोर वीडियो स्वीकार करो, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करो। अलवा जलवा बनाए हबो, ओकर लिए माफी चाहत हूँ। मिलथन फिर नेक्स्ट ब्लॉग में, तब तक ले नमस्कार, जय जोहार, यो रुद्रा ब्लॉग्स।